चांदनी म्यूजिक प्रेजेंट। ऊपर के दुनु हमारे दुनु हमारे हिलल बा। ऊपर के दुनु हमारे दुनु हमारे हिलल बा हिलल बा हिलल बा। ऐसन मरल ये सैया ऊपर के दुनु हमारे हिलल बा। ऊपर के दुनु हमारे हिलल बा हिलल बा। ऐसन मरल ये सैया ऊपर के दुनु हमारे हिलल बा। ऊपर के दुनु हमारे हिलल बा। मरल जे राती बहल बाए नाटी लहंगा में कादू पोसी जलबा। ऐसन मरल ये सैया ऊपर के दुनु हमारे हिलल बा। ऊपर के दुनु हमारे हिलल बा। चांदनी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो रामनगर। ऊपर के दुनु हमारे हिलल बा। ऊपर के दुनु हमारे हिलल बा हिलल। जलला जातावे बड़ी दुखातावे जोर जबरदस्ती से कइले बाड़ चलला जातावे बड़ी दुखातावे जोर जबरदस्ती से कइले बाड़। धके तू बाजा मरल ये राजा फिर भी ना कहेला सीझल बा। ऐसन मरल ये सैया ऊपर के दुनु हमारे हिलल बा। ऊपर के दुनु हमारे हिलल बा। ऊपर के दुनु हमारे चांदनी म्यूजिक हिलल बा। ऊपर के दुनु हमारे हिलल बा। सैया करन जब दाबे हरन लागे जबना में हो जाई हमारा भोरा सैया करन जब दाबे हरन लागे जबना में हो जाई हमारा भोरा। रूप में आकाशवा विजय मनोहर चेहरा वो कर खूबे खिलल बा। ऐसन मरल ये सैया ऊपर के दुनु हमारे हिलल बा। ऊपर के दुनु हमारे हिलल बा। ऐसन मरल ये सैया ऊपर के दुनु हमारे हिलल बा। ऊपर के दुनु हमारे हिलल बा। मरल जे राती बहल बाए नाटी लहंगा में कादू पोसी जलबा। ऐसन मरल ये सैया ऊपर के दुनु हमारे हिलल बा। ऊपर के दुनु हमारे हिलल बा। चांदनी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो रामनगर।